तो हेलो दोस्तों, देखिए आप लोगों के लिए फिर आशीष यादव के ट्रैक पे फाड़ू सॉन्ग लिखा गया है, जो कि बिल्कुल डीजे में बजने वाला सॉन्ग है। तो ये गाना देखिए बिल्कुल लिख के तैयार हो चुका है। तो देखिए मुखड़ा है, ये देखिए फर्स्ट अंतरा, ये देखिए सेकंड अंतरा, ये देखिए ट्रैक। देखिए बहुत तोरा सिनेमा हॉल रे। हाँ, तो वही सॉन्ग है कि देखिए ये ट्रैक है, देखिए बहुत सिनेमा हॉल है। मोबाइल नंबर 99 55 79 33 61, इस पर आप कॉल करके पर्सनल सॉन्ग लिखवा सकते हैं। तो चलिए ना देरी करते हुए आपसे बस यही रिक्वेस्ट करते हैं कि प्लीज़ हमसे जुड़िए, हमारे चैनल को सब्सक्राइब किए ताकि हमारा हर वीडियो आपको समय समय पर मिलता रहे। तो चलिए ना देरी करते हुए आप सुना रहे हैं, जो कि ड्यूट सॉन्ग है। तो सबसे पहले लड़की बोलेगी, छौड़ा रे एक नहीं होर छोर, पता करे में नस फटत तोर। दो बार है। छौड़ा रे एक नहीं होर छोर, पता करे में नस फटत तोर। तो लड़का बोलेगा, छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह काम जोर गे। छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, अब बुझे न ये करह काम जोर गे। दो बार है, फिर से गाइएगा। एगेन के मतलब फिर से। छौड़ा रे एक नहीं होर छोर, पता करे में नस फटत तोर। छौड़ा रे एक नहीं होर छोर, पता करे में नस फटत तोर। तो लड़का बोलेगा, छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह कहमा जोर गे। छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह कहमा जोर गे। तो देखिए और प्यार से गाएगा। अगर हम लोग 10 गा रहे हैं, हम अगर 10 गा रहे हैं तो आप लोग 20 कोशिश कीजिए, 25 कोशिश कीजिए। तो चलिए अब अंतरा सुना रहे हैं। छौड़ी खोदी खोदी छोड़ दिल के ताना हो लगे। हाँ हाँ, गली से गलियारा करे मिनटे भर में दौड़ गे। हे गे दो बार है। यहाँ पे हम लड़की का नहीं लिखे हैं, दो बार सिर्फ लड़का ही बोलेगा, फिर लड़का बोलेगा, छौड़ी खोदी खोदी छोड़ दिल के ताना ना हो लगे गे, गली से गलियारा करे मिनटे भर में दौड़ गे। तो फिर लड़की बोलेगी, पता चल जैते होते भोर, झूठू करे नया भी शोर। दो बार है। तब पता चल जैते होते भोर, झूठे करे नया भी शोर। तो फिर लड़का बोलेगा, छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह कम जोर गे। छोड़ी गे मुसरे हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह कम जोर गे। अब आइए सेकेंड अंतरा सुना रहे। छौड़ी खोदा खोदी में करे में है पक्का। नहीं, ऐसे गाइएगा, इस तरह में गाइएगा। छौड़ी खोदा खोदी करे में ह कई पक्का माहिर गे, करतौ तालावा तलया से जा दे how तोर गहीर गे। दो बार है, जो कि आप लोग को बताएं कि यहाँ पे लड़की गाती है, लेकिन हम यहाँ दो बार सिर्फ लड़का के लिख दिए हैं। छौड़ी खोदा खोदी करे में ह कई पक्का माहिर गे, करतौ तलावा तलया से जा दे how तोर गहीर गे। तो फिर लड़की बोली, राजा रंगीला ना एते बोल, छूट तो पसीना करते तोर। राजा रंगीला ना एते बोल, छूट तो पसीना करते तोर। त छोड़ी गे मुसरो हमर खूबे कठोर गे, बुझे न ये करह कम जोर गे। छोड़ी गे मुसरो हमर खूबे कठोर गे, त बुझे न ये करह कम जोर गे। तो चलिए, तो क्या आप लोग प्यार से गाइएगा। बस कहीं से भी आइए, कमेंट उमेंट ज़रूर कीजिएगा ताकि आप लोग को टेंशन ना हो। ठीक है, गाना गाएँ कहीं से भी गाए, कोई टेंशन नहीं है। बस आप लोग से ही कहना चाहते हैं कि देखिए गाना कहीं से भी गाइए, बशर्ते आप कमेंट कीजिए, चैनल का नाम भी बताइए कि किस स्टूडियो से गाने वाले, ताकि कॉपीराइट का झंझट ही ना रहे, ठीक है। कमेंट हाईलाइटेड करके कमेंट कीजिए और गाइए, कोई टेंशन नहीं, बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट है। तो चलिए अब यही कहेंगे जाते जाते भाई, प्लीज़ हमारे चैनल पहली बार आए तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा। तो चलिए, जय हिंद, जय भारत।